अगर आप भी मयूर फिल्म भोजपुरी के ऑडियो वीडियो देखना चाहते हैं तो प्लीज हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। मयूर वाली मैया की दुर्गा मैया आव भैरो भैया वीर बजरंगी साथे आव सातो मैया संकट में बदेसावा के नैया ये माई कैसन आइल बा समैया केहू नाही गरीब के सहैया ये माई कैसन आइल बा समैया दुर्गा मैया आव भैरो भैया वीर बजरंगी साथे आव सातो मैया। बहरी निकलल भइल बाटे काल हो कोरोना वायरस के चलते लोग बाबे हाल हो घरवा से बहरी निकलल भइल बाटे काल हो कोरोना वायरस के चलते लोग बाबे हाल हो भूखे छटपटा समैया भूखे छटपटा मुदैया ये माई कैसन आइल बा समैया आव हो दुर्गा मैया आव भैरो भैया वीर बजरंगी साथे आव सातो मैया। पतरोआ थर थर सुन के खबरिया चारों ओर छइले बा दुख के बदरिया पतरोआ थर थर सुन के खबरिया चारों ओर छइले बा दुख के बदरिया सूझे नाही कवनो समैया सूझे नाही कवनो पैया ये माई कैसन आइल बा समैया आव हो दुर्गा मैया आव भैरो भैया वीर बजरंगी साथे आव सातो मैया। कितना बेकसूर लोग के रुक गइल सांस हो अमित दर्दी के बारवे से आस हो कितना बेकसूर लोग के रुक गइल सांस हो अमित दर्दी के बारवे से आस हो यशो
बजरंगी